नमस्कार. हांव श्रीमती चंद्रिका मल्ल्या. विश्व कोंकणी केंद्र यूट्यूब वाहिनीचे सर्व वीक्षकांक स्वागत. आज विश्व कोंकणी केंद्र कीर्ती मंदिरांतलो कोंकणी माणिक ह्या सरणींतू कोमोडोर के.पी. गोपालराव हांगेले परिचय दितस. सगळे कोंकणी समाजान बरेमेन सांगचे कोंकणी आवसलो महान सुपुत्र कोमोडोर कासरगोड पट्टणशेट्टी गोपालराव. महावीर चक्र आणि विशिष्ट सेवा पदक सन्मानित के.पी. गोपालराव 1926 इसवींतू नोव्हेंबर 13 तारखेक मदुरेंतू गौड सारस्वत ब्राह्मण समाजाचे प्रतिष्ठित न्यायवादिले कुटुंबांतू जन्मलेंत. मैसूर रायांगेले हत्तान कासरगोडू पट्टणशेट्टी म्हणून नाव पाविले बारी होड जमीनदार कुटुंब हांगेले. 1939 इसवींतू HMS एंटरप्राइज आणि HMS रिपल्स म्हणलेले दोन्ही ब्रिटिश युद्धनौका जपानाक वच्चे संदर्भारी मद्रासांतू थोडे दिवस राबिले. त्या संदर्भारी 13 वर्सां पोरू गोपालरावान हे दोन्ही युद्धनौका वीक्षण केले. युद्धनौका पळोवन आकर्षित जाल्लेले पोरू आपणय अशींची युद्धनौकेरी चोवण वीरावेशान वावरून आपल्या देशाक जीत हाडून दिवका म्हणलेले कांक्षा मनांतू किरलावन घेता. समुद्रा वयलो मोगू आणि युद्धनौका वयले आकर्षणेन 1950 इसवींतू भारतीय नौकापडे मेळ्ळेंती. तांगेले सुदीर्घ सेवा अवधींतू तांगेले अपरिमित सेवा मानून तांकां 1971 इसवींतू विशिष्ट सेवा पदक प्राप्त जाले. 1971 इसवींतू भारत पाकिस्तान युद्ध संदर्भारी डिसेंबर 4 तारखेचे राती ऑपरेशन ट्रायडेंट द्वारा पाकिस्तानाचे कराची बंदरावयरी आक्रमण केलेले भारतीय युद्धनौकेचे कमांडर कोमोडोर के.पी. गोपालराव आशिल्ले. भारतीय नौकादळाचे इतिहासांतूची हे ऑपरेशन भारी अपायकारी आणि पंताह्वानाचे जावन आशिल्ले. पाकिस्तानाचे 3 विध्वंसक नौके, मेन स्वीपर, युद्ध सामग्री नौका आणि इंधन उग्राणाक बॉम्बान फुटोवन नाश केले. कराची बंदर निष्क्रिय जाले. ह्या आक्रमणाचे परिणामान कितलीकी दीस थाय इंधनाक लागील उज्जो जळत आशिल्ल खंय. अप्रतिम शौर्याचरणेचे ह्या दिवसाचे उडगासाक डिसेंबर 4 तारीख भारतीय नौका दिवस म्हणून आचरण करतात. भारतीय सेनेचे द्वितीय अत्युन्नत मिलिटरी अलंकार जावन आशिल्ले भारतीय नौकादळाचे महावीर चक्र प्रशस्ती प्रप्रथम जावन के.पी. गोपालरावांक प्राप्त जाले. तांगेले असाधारण शौर्य साहसाचे प्रदर्शनाक हो गौरव प्राप्त जालो. फोटोग्राफी, संगीत, खगोलशास्त्र, कविता, प्रवास आणि इतिहास हांगेलो आसक्तीचे विषय. 2021 इसवीचे ऑगस्ट 9 तारखेक भारत देशाचो हो वीरपुत्र निज अर्थाचो महान नायक चिरविश्रांतीक पावलो. समर्थ मिलिटरी गौरव सहित तांकां अंतिम विदाय सांगले. असाधारण शौर्याचे वीरपुत्र कोमोडोर के.पी. गोपालराव मुखावयल्या पिळगेक प्रेरणादायक व्यक्ती जावन आसत. विश्व कोंकणी केंद्र आणि समस्त कोंकणी समुदाय तर्फेन कोमोडोर के.पी. गोपालराव हांकां श्रद्धांजली दितात. नमस्कार.